अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। तासु गोरे बाबा जान ऑटो चैनल 1 दा CD70 चैना मोटरसाइकिल ले दो किक स्प्रिंग माते द किक स्प्रिंग द पार बता सुकोला है सेट पीस पकोला है क्लच बॉक्स आदा तासु दिशे दा उस द टाइमिंग आउट टाइमिंग बोला उस मु सेट को जमू चैनल त सुकने वी रागली चैनल सर सब्सक्राइब के वीडियो द सर लाइक के वीडियो द सर लाजिमी शेयर के लाजिमी वीडियो तराहेरा पूरो को तासो द किक पर सेटिंग माने द किक पर टाइमिंग माने पोशे द 70 नो तासो द शाप तकते शे द किक शाप तावमा नो दा टाइमिंग आउट दा पकमा तरीके की प यो लास माने बा द गिरारे दा शापुने से बल लास माने बा किक शापुने से नो दा शाप दो तावमा उस किक शाप उधरे दो नो दा पदे तरीका माने दो टाइमिंग द किक की दासे द किक टाइमिंग बिया च स्प्रिंग लगावे नो स्प्रिंग बसंग लगावे नो दासु देता कतेशे पो दा स्प्रिंग दा नु कच संगा दा बार स्प्रिंग के लगावे बिया बार आगे ना बाद च कम ने स्प्रिंग बदनना पदे के शाप के दनना वरु लगावे और दा गजे के दखपल सिस्टम दा आगे तो वर्जी नो तासो दा वीडियो मुकम्मल गोरे इंशाअल्लाह तासो पे पोएम शे और तासो बते सो zdaklau खो जमूँ यो गुजारिश दार है जमूँ चैनल चा सब्सक्राइब करनी चैनल सरा सब्सक्राइब के और वीडियो दे सरा लाजिमी लाइक के नो दासो लिदेश है दार दो द किक टाइमिंग दे पदे तरीका मान दे द किक टाइमिंग की नो द किक टाइमिंग चिकम दे पदगे तरीका मान दे की और द किक स्प्रिंग चिकम दे अगम पदे तरीका मान दे लगी नो दा द किक द 70 द किक स्प्रिंग वीडियो वा तासु तमो खोला वीडियो तासु लाजिमी वगोरे चिकल तासु किक स्प्रिंग माची ना गैर पारा बता सकोला है और संग बे लगावे नो दा वीडियो तासु उकता खो वीडियो सरा लाइक के चैनल सरा सब्सक्राइब के और वीडियो सरा ज़्यादा शेयर के।